हाँ तो नमस्कार भैया लोग। तो का बताई अपना देश में दहेज वाला प्रक्रिया बड़ा जोर शोर से चलता। हाँ मने ये एगो परंपरा बन गइल बा। जबले दिया तो नइखे दहेज तबले ठीक से हो तो नइखे मैरिज। ये सब दहेज वाला परंपरा देख के हमारा दिल से एगो आवाज निकलल। यारे चाप के ले बहजे दहेज ये भाई माल मिली हो तो के दहेज। हाँ तो ये भैया लोग माने जे चाप के दहेज ले ले बानू उनकरा माल डैमेज मिलल बा माने सामान कुल। काहे से कि ई सब तो देखते बानी कि दहेज वाला मेहरारू कितना संस्कारी मिलो तारी सन। हाँ माने कपड़ा धोवल बर्तन धोवल झाड़ू पोछा कोई सब अपना मर्दे से करवावत तारी सन। यही से हम कहतानी कि चाप के मत लेम दहेज ना तो माल मिली डैमेज। बाकी ये गौरी बात बा ये भैया लोग दहेज वाला मेहरारू से बियाह कोइला में बड़ा फायदा बा। हाँ काहे से कि घर बहारल पोछा कोइल बर्तन धोवल कपड़ा धोवल सब एके महीना में आके सिखा देता रिसो। काहे से कि दहेज में 5 लाख रुपया जब लियाई तो जौन मेहरारू आई उ खाना थोड़ी बनाई। ये कुल देख के हम तो इतने कहब कि मांगी मत दहेज में 4 पहिया गड़िया ना फीचे के पड़ी सड़िया आ मेहरारू मिली बढ़िया।